छोड़ी के हमके नौकरी करेला कितना रुपया तू पावेला ए सैया जी ए राजा जी ए सैया जी ए राजा जी याद बहुत तू आवेला कितना रुपया तू पावेला। नमस्ते प्रणाम। हम सिंगर भरत भोजपुरिया और सिंगिंग के सुपरस्टार यूपी बिहार झारखंड में हमारा रजिस्ट्रेशन हो गई बाटे और ऑडिशन खातिर हम तैयार बानी। जय माता जय माता।